नमस्कार दोस्तों, मैं आपका दोस्त बीआईबी विजेंद्र सिंह और आज हम खुशी होके नई वीडियो बनावत। आज हम बहुत दुखी बनी और दुखी ऐसे बनी कि आज हम भी एगो लड़की के पिता बनी। और आज जैसे खेसारी भाई लाइव अले हैं, ओकरा पहले हमारा मालूम ना रहा। वो लाइव आके बतौले हैं कि उनका बेटी जो हमार भतीजी ही है कृति, और हर कलाकार के पुत्र होले पुत्री होली नाम ध के रौरा गाओ तनी ठीक बा, लेकिन रौरा केहू के पर्सनल लाइफ में जाके केहू के मेहरारू के प्रति, केहू के बेटी के नाम लेके, केहू के माई के नाम लेके अगर रौरा गाना गाओ तनी तो कितना जायज बा। आ ई जोन लइका बावे पंकज सिंह अपना के बोलेला, रे ते सिंह ना होइस तो रे पंकज तोरा का हम बोलते हैं ते सिंह ना होइस। पंकज सिंह टाइटल निकाल दे। सिंह मने जान तरीका होला, राजपूत मने जान तरीका होला। राजपूत अभी ले गर्दन कटा देले बा लड़की के स्वाभिमान खातिर, महिला के स्वाभिमान खातिर। आ राजपूत मने होला क्षत्रिय, बबुआन। क्षत्रिय मने छत्री, मने छत्री मने छाता, छाता मने सब के रक्षा करे वाला आदमी के राजपूत कहल जाला। आ ते राजपूत समाज पर कलंक बाड़ी। तोरा के आज से पहले एक बार ते गाना गौले रलीस तो तोरा के लोग मरले रहे लाइव में, तो बे लोग विरोध कैले रहे कि मारे के ना चाहिए, ओकरा पे FIR करे के चाहिए। लेकिन आज FIR के साथ साथ तोरा गाना के रिपोर्ट, तो हम अभी एकरा गाना पर रिपोर्ट मरले बनी, रउरा लोग में जाई और एकरा गाना पर रिपोर्ट बनी। और आज खेसारी लाल के बात नहीं है, आज हर बाप के बात बा जो ना के बेटी भी है। और वो बेटी के पार्टिकुलर ओकरा बाप के, ओकरा बेटी के नाम धोके करते रही। हाँ, फिल्म में नाम धराला, फिल्म में गीता, सीता, रवीना, डिम्पल, जूली, ई सब नाम रहेला जौन हमनी के नाम बा। जैसे रामायण में सीता जी, महाभारत में द्रौपदी, ये टाइप के हमनी के फिल्म लाइन में डिम्पल, जूली, ये सब नाम होला, कहती कैरेक्टर के हवे। बहुत सारा चलल बा। लेकिन आज जोन बात भइल बा भाई, केहू अभी सपोर्ट में मत करो। जे खेसारी के सपोर्ट करे वाला बा आ जे खेसारी के हर बात पर विरोध करत होके, उ भी ए पंकज के, एकरा के हम सिंह ना कहें, एकरा पंकजवा के रुआ लोग पुरजोर विरोध करी, ऐसा विरोध करी कि इस समाज खातिर, ई राजपूत समाज खातिर ना, ई पूरा समाज खातिर ई कलंक बा। अरे तोरा शर्म ना आइल रे? केहू के बेटी पर, केहू के मतारी के ते नाम धो के, उ भी ओकर फोटो लगा के ते गाना गाओ तरीस। शर्म आओ के चाहिए। पंकजवा के माई, बाबूजी, बहिन, रौरा लोगिन अगर हमार वीडियो देखतनी तो एकरा से कहीं, एकरा से माफी मंगवाई, एकरा पर कार्रवाई करी, रौरा लोग खुद करी, बताई। छोड़ दी खेसारी लाल का हुवन, वो सुपर स्टार हुवन कि कुछ ना हुवन, छोड़ दी खेसारी लाल के। अरे खेसारी लाल एगो बाप हो जेकर नाम हो खेसारी, ओकरा बेटी के फोटो डाल के राउर लइका गाना गौले बा। एकरा पर रौरा पहले विरोध करी। आज पूरा समाज विरोध करता, और जे भी देख रहा बा भाई, सब आदमी एक होके आज विरोध करे के बा। आज भोजपुरी के बात नहीं है, आज भोजपुरी में अश्लीलता के बात नहीं है, आज भोजपुरी के गाना के बात नहीं है, एगो बाप के बेटी के बात बा। और एकर मन इतना बढ़त जाता। देखिए, हम कभी भी हम केहू कलाकार के सपोर्ट में वीडियो ना बनावनी, ना केहू कलाकार के विरोध में वीडियो बनावनी। हम व्यंग्यात्मक वीडियो बनावनी, जौन हमार कॉमेडी में रुआ देखेनी। अभी भी देखी तैयार बनी, पासपोर्ट देखी हाथ में बा। 30 तारीख के कल सवेरे सवेरे लंदन जा रहा बनी, हमार शूटिंग बा। फैन से रउरा लोग सपोर्ट करनी है, रउरा लोग इतना प्यार आशीर्वाद देनी है कि हमार शेड्यूल खत्म हो गई रहा। लेकिन इतना प्यार हमरा लुंगी के, हमरा गमछी के, हमरा धोती के मिलल कि हम चाहत रहनी कोई जाके ब्लॉग बना के डाली कि हम लंदन फैन से आ गई बनी। कल 30 तारीख से फैन लंदन में रहे, फैन भोजपुरी के उहे पताखा, उहे झंडा, उहे चीज बुलंद करे। लेकिन शर्म आवता। आज जब हम खेसारी भाई के रोवत देखनी है, भाई केहू के बेटी है, तोरा शर्म आओ के चाहिए, तोरा रात के नींद ना आओ के चाहिए। में समाज के बात नहीं है कि के राजपूत हो, के यादव हो, के का हो।
सब लोग मिल के आज ई एगो बाप के बेटी के नाम आ फोटो लगौले बा। हाँ, नाम पर बहुत सारा गाना भी विवाद चल रहा बा कि फलाना नाम धोके गावत रहे, फलाना नाम धोके गावत रहे, कोनो लड़की के नाम धोके, कोनो के नाम धोके, लेकिन ई बजाबता फोटो लगा के तो पार्टिकुलर ते केहू के इन करता रही, पिंच करता रही सुनो बाप के। जानता रही बाप कितना हई होला, मासूम होला। तेहू काल ना तेहू आज से आगे तोरो शादी हुई, तोरो भगवान अगर लक्ष्मी एगो दे दी है घर में बेटी आवले तो जानते रही, हमारा घर बेटी आयल तो जानते रही, पूरा धूमधाम से हम ओकर 27 में पड़ रहे। आ पूरा पवन सिंह से लेके सब लोग हमारा द्वार पर रहे, कटवार गांव में सारा लोग, सारा कलाकार। हम अपना बेटी के नाम पर अपना कंपनी के नाम धोनी। तोनी के हमरा शब्द नहीं खे। रौरा लोगिन बताई कि कितना विरोध हो सकता। आज रौरा लोगिन केहू के पार्टिकुलर मत ली लोगिन। ई वीडियो हम ही नहीं कहत कि खेसारी के सपोर्ट में बनावत नहीं, खेसारी लाल के सपोर्ट में नहीं बनावत, हम एगो बाप के सपोर्ट में बनावत नहीं, जेकरा बेटी के फोटो रख के, फोटो डाल के ये आदमी पोस्टर बने। और पोस्टर हम का दिखाई, हमारे सामने पोस्टर बा, हम का दिखाई? एगो बाप के बेटी के फोटो लगा के या गंदा शब्द यूज करके गाना गौले बा। कीर्ति हमार भतीजी, हमार गांव खेसारी के गांव 4 किलोमीटर का अंतर बा। हम बचपन से ओकरा के देखता नहीं। अभी हम लंदन पिछला मार रहनी, हमारा संगे सवेरे से आके बैठत रहल। उ इतना अच्छा परिवार बा, उनकर बाल बच्चा दोनों, बेटा बेटी, उनकर मेहरारू, उनकर माई, उनकर बाबू, इतना मुलायम परिवार में घुल मिल के रहे वाला। वो लोग के केहू के से द्वेष नहीं खे। उनका माने वो लोग उ लड़का जानते नहीं खे कि सब का होला। वो फिल्म इंडस्ट्री नहीं खे जानत। तू जानता कि हाँ हमारा पापा के गाना आवेला। उ नहीं खे जानत कि ओकर बाप इतना बड़ा स्टार बड़े, कि ओकरा स्टार होखला के चलते ओकरा पर गाना लोग गा सकता, ओकरा गंदा गंदा बोल सकता। अरे वो बेटी का बिगड़ले भी है तोरा के रे? मन मुंह में तो बड़ी बाउर शब्द आवता है। शर्म आउट चाहिए तोरा। ते राजपूत समाज हम नहीं जानते, हम साफ कहते हैं ते राजपूत समाज से नहीं खींच, ते होइए नहीं खींच सकत। राजपूत जानते रही, हमनी के राजपूत गर्दन कटावे नहीं सर। हमनी के साला आन बान शान खातिर लड़ल बनी सरे। हमनी के कभी औरत पर हाथ नहीं सुन उठौले। इतिहास उठा के देख, पूरा इतिहास राजपूत बोल देला पर इतिहास सैल्यूट करेला। खाली काहे खातिर आन पर डायलॉग सुनले बड़ी सुनू कि हम राजपूत हैं सन, ऐसा राजपूत हैं सन कि जोन बालू के नाव लेके आ लहर से टकराए के जे हिम्मत रखेला उ राजपूत हो। जे तलवार के नोक पर अपन जान ध के आगे रण में लड़ेला उ राजपूत हो। जेकर गर्दन कट जावा, धड़ और हाथ भी तलवार भांजत लड़त रहे, ओकरा के राजपूत कहल जाला। जे लड़की खातिर, औरत खातिर, समाज खातिर अपन गर्दन काट के चढ़ावा चढ़ा दे, ओकरा के राजपूत कहल जाला। ओकरा के राजपूत ना कहल जाला कि जे केहू के बेटी पर गाना गावे, जे केहू के इतना खराब करे। भाई प्लीज गाना जल्दी डिलीट करते, हटाओ। अरोरा लोग देखता नहीं, खेसारी लाल के भले सपोर्ट ना करे। आज खेसारी बहुत प्रॉब्लम बाड़े, उनकर अपन एग्रीमेंट बा, उनकर का चीज बा, ऊपर हम नहीं बोले वाला, हम ऊपर बोले के नहीं चाहत। लेकिन आज खेसारी लाल लाइव आके रोवत रहे। और खेसारी लाल आज कलाकार नहीं खन, आज सुपरस्टार नहीं खन, आज एगो बाप लाइव आके रोवता, रौरा लोग से गुहार करता कि एकर का सजा होके के चाहिए। हम खेसारी के सपोर्ट में बानी, हम वो बाप के सपोर्ट में बानी जेकरा बेटी के फोटो लगा के गाना गावल बा। हम बिल्कुल विरोध करतानी। आए पंकजवा, तोरा तनी सुख शरम बा, अभी गाना डिलीट कर, अभी हटाओ। नाम पर तोरा गावे के बा, केहू के नाम पर, लेकिन पार्टिकुलर केहू के नाम, केहू के बाप के नाम और केहू के फोटो लगा के प्लीज ऐसा मत कर। हाथ जोड़ के नहीं हो रहा बा, तोरा से हाथ जोड़ के नहीं हो रहा बा। समझ ले कि कौन हाथ जोड़ाता, ठीक? बस रौरा लोगिन ज्यादा एकरा के रिपोर्ट मारी, ओकरा जाके वीडियो पर का कही।
जय भोजपुरी। लेकिन ऐसा भोजपुरी ना, एकरा के फेंकी बाहर।